तो राम राम भाई सारे भाइयां ने, तो नए दिन के साथ आ गए थे अपने नए व्लॉग में। तो आज की सुबह की स्टार्टिंग भाई न्यू हो रही है। ओ भाई, वो टाइम तो बेरा नहीं है, सुबह उठ गया भाई, ब्रश वगैरह करने लग गया, मुंह धोने लग गया। तो फिर टाइम देखो, सुबह उठ के काम करने लग गया, नाश्ता वगैरह तो कुछ नहीं करा इब्बे। तो नाल पानी वगैरह। टाइम देखो भाई, क्या हो रहा है। दे भाई, टाइम देखो, हम नाले फोन में देख लो। तो भाई, टाइम हो रहा है 1:19। आप लोग लगा लो, उठना गया था 12 बजे। 1.5 घंटे का मतलब, पहला तो उठा, थोड़ी देर बैठा रहा, फिर 1.5 घंटा हो गया, 1:19 हो रहा है। हाँ, और भाई, सुबह सुबह भाई मैं सोन लग रहा, और सुबह सुबह 6-7 बजे मेरा भाई भी आ गया। वो मैं उस टाइम में सोने लग रहा था, मैंने देख लिया कि तो नींद खुल गई थी ना, देख लिया था, बैठा था, नाश्ता करने लग रहा था। तो फिर भाई, इब उठा मैं तो, फिर इब वो जा रहा है गाड़ी का काम करवाने कुछ। जो फ्लैट की चाबी थी ना भाई, फ्लैट की चाबी, वो गाड़ी के एसी वेंट में चली गई, तो वो कढ़वान जा रहा है। इब याड़े गनौर में मिस्त्री के। देखे भाई, कढ़ेगी अक नी। और तन्वी भी आगी स्कूल ते। इब भाई आई है जस्ट, कभी बैग याड़े फेंक दिया और तन्वी गई अंदर। और काकी अपना वाड़ा फोन चलान लग रही बढ़िया। अरे खोस लेगी, आते ही खोस लेगी तन्वी। ये बात है कि काकी ने खोस लेगी फोन। तो फिर भाई अपनी नारियल पानी वगैरह खूब और दुकान में होती गया। नारियल पानी पीवा अपना बढ़िया। Chill, chill. ओ, थोड़ी और तो ही बैठे। नारियल पानी। फोड़ दी बोतल, फाड़ दी। किसने? देखा है। ए, कांच है इसमें ना। कांच है इसमें? कांच की है क्या? अंदर कांच था। अंदर कांच था इसमें? मैडम कही आती थी, मैडम सो मांगी फिर तुमने यार। कल ही लेकर आए थे ना मैं। अरे तोड़ दे भाई ने, इस बोतल के अंदर कांच है, वो कांच। बता, कर दिया बोतल का नाश। ए, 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 थप्पड़ मारो इसके दो। हेलो। पर भाई स्कूल में गिरती मिल रहा है, ठीक है। हाँ, ठीक हो। वो तो गिरती कबाड़े में। मैं ये भी नहीं खाता मैं चावल चुवल। अब काकी देखो यार, रोते रोते कद होंगे जारी, कद होंगे जारी, इसका अलग ही है। तो फिर भाई अपना नारियल पानी क्या दूँ, मेरा नारियल पानी पी लूँ, वो रहा नारियल पानी इधर रखा है भाई, नारियल पानी। तो फिर भाई नारियल पानी पी लिया, तो नारियल पानी पिए ना 5-10 मिनट हो गए, तो ये मम्मी तै वो भी कटवा लो अपना, ये क्या कर रहा है फ्रूट, देखो भाई, तो ये अपना बढ़िया फ्रूट वगैरह खा लियो, नारियल पानी तो पी लिया, फिर फ्रूट भी खाओ। डेली सुबह का नाश्ता जब तक चेंज करा है ना, जब तक भाई सही हो रहा है, मतलब चक्कर भी नहीं आ रहे, ना ज्यादा दुखी होता। सुबह के नाश्ते के चक्कर में ही हो रही है साथ ज्यादा दिखते। इस बार सुबह का नाश्ता कर दिया बढ़िया, फ्रूट वगैरह, पानी वगैरह, फिर अपना फ्रूट खा लूँ, फिर भूख लगेगी ना जब खाऊंगा रोटी पानी से। भाई मम्मी ने फ्रूट भी काट दिया, तो ये अपना बढ़िया फ्रूट खा लिया। तन्वी तो बढ़िया फ्रूट खाते खाते फोन देखने लग रही है, काकी तो उन्नू ही खड़ी है, तन्वी फोन देखे, मम्मी फोन देखने लग रही है यहाँ तक कि और मैं भी तो ये अपना फ्रूट खा लूँ। भाई दिन के 2:30 बजने वाले हैं इब, तो फ्रूट वगैरह खाए तो फोन चलाने लग गया मैं, तो ये थोड़ी भूख सी लग गई। मैंने मम्मी तै कही है, तो मम्मी लाने लग रही है घाल के रोटी, तो देखो भाई के लाऊगी। तो ये भी तो बनाने लग रही होगी रसोई में, टाइम लग सके। तो मम्मी या तन्वी देखो, याड़े भी फोन चलाने लग रही है। के बताऊं भाई इसका, इसका नहीं पेटा भरता फोन चलाने का। कोई नहीं, चलाने दो, ये भी आई है ना स्कूल से, तो वो अपना रोटी खाने वाली आई पीछे। मम्मी घाल भी लाई, तो आज पनीर की भुर्जी, वो दूध और रोटी, तो ये बढ़िया अपना नाश्ता कर ली। नाश्ता तो वैसे इसमें नारियल पानी वगैरह चल जाएगा, कोई नहीं। उसके बाद उन्हें देखो, मुंह पे के लगा रही है ऑटो पे। तो भाई दिन के 4 बज गए, पर भाई घर मैं हो गया कति बोर मुंडे वाला, कति दुखी कि भाई लाइट ना जाए ना, इतनी देर होगी भाई, इतनी देर होगी लाइट ना आई। मतलब 4 बज गए, वो लगा लो आप। मेरे उठने के थोड़ी देर बाद तो ही लाइट चली गई थी, मतलब न्यू लगा लो 3 घंटे तो हो ही गए भाई, 3, 3.5, 4 घंटे तो हो ही गए। ये लो लाइट नहीं आ रही, देखो कति गर्मी में कति बुरा हाल हो गया मेरा। पंखा तो चल रहा है, इन्वर्टर भी चालू है अभी तो भाई, पर तो क्या करें, घर के तो सारे सो गए। पंखे तले ही। मेरे पापा दुकान पे चले गए, और जो भाई आया था ना अपनी गाड़ी का काम करवाने, सुबह आया था, वो भाई के भाई दिल्ली चले गया, गाड़ी का काम करवा के, जो चाबी रह गई थी एसी वेंट में, वो चाबी कढ़वा के याड़े गनौर में, तो भाई के भाई दिल्ली चले गया अपने फ्लैट पे। तो सरे भाई वो तो चले गया, पापा दुकान पे, अरे यार सारे मम्मी वगैरह भाई भाभी भीतर सोण लग रहे, अर मैं कदे बोर हो रहा, नींद आती नहीं दिन में, थोड़ी देर पहले सो गई उठा था ही। तो कदे गुंडे वाला बोर हो गया, काकी नहीं सो रही। देखो, या तो अपना बढ़िया बाहर भीतर चक्कर काटने लग रही है, फिर अंदर चली गई, फोन चलाने लगी काकी तो। तन्वी शायद ट्यूशन है, जब तो सो रहे हैं घर के सारे, तन्वी ट्यूशन है हमारी। काकी तंग करती नहीं, काकी तो फोन दे दिया, ये अपना चुप, और फोड़ दिया फोन ने। क्या करूं भाई, लेते ही रहो गया, ले भी नहीं सकता। इनमें चक्कर काटने लग रही है, अंदर तो बाहर, बाहर तो अंदर। सब भाई ने तो भाई जुकर तुकर टाइम पास का जरिया ढूंढना है। फोन चला के ही हो सके भाई टाइम पास, तो रुक कर हो नहीं सकता। बस लाइट आ जाए, लाइट आ जाए ना, लोट के चैन से चलाया जाएगा फोन। ये लोट टाइम जा रहा, गर्मी में कति मर गया बंडी डाल। एक तो इन लाइट वालों ने भी नहीं के दुखी कर रखा भी सही में। कल तो गई है, कल पता नहीं परसों, कल या परसों गई थी, कल ही गई नहीं मेरे ख्याल से, या परसों, परसों, परसों तो लाइट ने जीना हराम कर ही रखा था, आज और वही सी तीसी कर दी। बता, लाइट आती भाई जो चैन तो लोटू आना, मैं अब फोन चलाऊंगा। उसके बताऊं, इतनी देर हो गई, लाइट ने गई ना, एक दो नहीं आली। मैं तो इसी बाट ही देख लूंगा, जल्दी आ जा लाइट। ये अपने आड़ा आ गई, चौक में एक जगह खड़ी होगी। तो भाई शाम के 5:30 बज गए, इब जाके भाई लाइट आई है। देखो, 5:30 हो रहे हैं, इब जाके लाइट आई है। आते भीतर से तो पहले एसी चलाया, और भाई जूस वाले भी आगे चले गए, जूस भी पी लिया। व्लॉग बनाया नहीं भाई, गर्मी में कति ऐसी तैसी हो रही थी, जी नहीं कर रहा था व्लॉग बनाने का। जूस आया, जूस पी के फिर बैठ गया भीतर जा गया। तो फिर इब जाके लाइट आई है, इब ले लूंगा लोग की क्लिप भी, थोड़ा जी में जी चैन में चैन आया। तो एसी तो चल गया भीतर जाके, देखो। तो फिर इब चलते हैं सीधा भीतर, और भीतर जाके भाई थोड़ी देर ना बढ़िया लोट जाऊँ एसी की हवा में, थक गया भाई गर्मी में। तो फिर भाई थोड़ी देर बाद इब एकदम प्रोग्राम बन गया था पूरे घर को गए। फिर कमरे की हालत देखो पहले, देखो कपड़े, बैग, या कापी की यो गत्ते पाट गए। कमरे की हालत देख ली एकदम भाई, प्रोग्राम बन गया था, कपड़े भी चेंज कर लिए, मुंह वगैरह भी धो लिया, चुलकाना धाम जाने का। मेरा भाई जब सोन लग रहा था ना, वो दूसरा वाला तो फ्लैट पे जा लिया और सोन लग रहा था, तो ये एकदम प्रोग्राम बन गया चुलकाना जाने का। तो फिर हम सारे घर के जान लग रहे हैं, पापा तो दुकान पे ही है, मम्मी, मैं, मेरा भाई, भाभी और तन्वी और काकी। फिर बढ़िया जाओ हम सारे गाड़ी में चुलकाना था। तो कपड़े नू बदल लिए भाई मैंने, एक दो फोटो भी खींच लूँ हमारे, मूड बन गया तो। तो ये बढ़िया, ये तो मतलब घर के तो तैयार होने लग रहे हैं। मैंने तो भाई पैंट और कमीज पहननी थी, वो लिया मैं तो, और जूते पहरूंगा, क्योंकि चप्पल पहन रहा हूँ इब्बे तो, जूते भी पहरूंगा, फिर जूते दो। तो फिर मैं तो हो लिया रेडी, तो फिर चलेंगे सीधा घर हुए तैयार हुए पीछे चुलकाना धाम। आज तो भाई कई महीनों बाद जाऊंगा मैं, कई महीनों बाद। क्यों भाई, ऑपरेशन होए पीछे नहीं जा पाऊँ था, ऑपरेशन तो थोड़े पहले मैं भाई वो नहीं जा पाऊँ था, क्या बताऊँ। कोई नहीं, चलते हैं चुलकाना धाम सीधा। तो भाई तैयार भी हो गए सारे, और भाभी और तो चले भी गए, मतलब गाड़ी में बैठ गई काकी और मम्मी कान्हा जी ने सुआ का आवे। तो फिर इतने में है बिठा का आवे भाई कान्हा जी ने, सॉरी मैं बोला सुआ का आवे। तो ये आराम से जाके मैं अभी बैठ जाऊँ गाड़ी में, तक मम्मी भी आ जाएगी। तो फिर भाई सारे घर के चल भी दिए चुलकाना खातर। तो ये बैठे सारे पीछे, और तन्वी और काकी बढ़िया अपने नए कपड़े पहन रही है पूरे। गाड़ी में भी आना दे दे इन्हें दे। तो फिर चले भाई सीधा। यार गाड़ी में तो उतारन की बात चल गई तन्वी की। तो भाई फाइनली पहुंच भी गए भाई मंदिर में। दरवाजा बंद नहीं हुआ ढंग से, कर दिया भाई दरवाजा भी बंद। तो मम्मी और ये भाभी वगैरह तो चल दिए प्रसाद में। भाभी तो यार, मैंने सोचा भाभी भी चल दी, तो ये प्रसाद ले गया। फिर चला सीधा अंदर, गाड़ी तो आड़े खड़ी कर दी हमने मंदिर के बाहर ही। फिर प्रसाद प्रसूद भी ले लिया, तो फिर हम चल भी दिए, भाभी और काकी सब तो पीछे। और मेरा भाई बात आने लग रहा तन्वी गेला, मैं मम्मी गेला आ गई भैया, इसी लाइन में, हमारे वाली लाइन में आ गई, हमारे पीछे पीछे भागते भागते। ओए देख मम्मी, फूल तोड़ दिया इन्हें। या अलग ही है भाई। तो याद है, निशान भी लिया था मम्मी ने। तो फिर चले सीधा भीतर, तो भीतर जाके दर्शन वगैरह करे अपनी भगवान को। या तो मस्ती करते करते आ रही है बढ़िया। अंदर भी आ गया, अंदर आ गया भाई, दर्शन भी कर लिए। मम्मी और भाभी तो भी करने लग रहे हैं दर्शन। देखो भाई सामने बाबा श्याम की फोटो। तो ये मम्मी और भाभी करे पीछे, मेरा भाई तो वो खड़ा, हमने तो कर ही लिए, बस मम्मी और भाभी के रह गए दर्शन। तन्वी भी वही है, वही होगी अंदर ही, मम्मी की गोदी में होगी शायद। तन्वी बिरानी किधर? वही होगी शायद, जहाँ तक भी है। ओए काकी, रुक जा, ये वो बाहर भागण लग रही है, तन्वी और काकी। तन्वी बिरानी किधर है? अंदर है तन्वी। तन्वी, तन्वी, तन्वी तो दिख नहीं रही भाई। यारी देखो, बाहर जाके घूमण लग रही पागल सी, खो जाती भी आ। दर्शन वगैरह तो कर लिए, ये मम्मी गई है जोत लगान, और भाई आरती भी चालू होगी मंदिर में। कदी करेक्ट टाइम नहीं थी भाई, हम इस टाइम मंदिर में, हर मंदिर में आरती भी चालू होगी। तो फिर भाई हम आ गए थे पार्क में, तो आड़े थोड़ी बहुत देर बढ़िया तन्वी और काकी खेल ली, और के बढ़िया डाली, इनकी तो पूरी फुर्तीली आ रही है आज, ये खेल भी ली। तो ये भी अपना सीधा घर चलने लग रहे हैं सारे। तो ये चलते हैं सीधा घर पर। तन्वी तो आगे चाली कती गेट पे का, मना गेट पे चाली यारी। देखो, जा का ली गेट पे। भाई साहब, देखो यारी, गेट पे जा का ली या तन्वी। आजा, आजा जल्दी, चल चलेंगे। तो चला भाई सीधा दर्शन दुर्शन करके सीधा चल भी दिए घर के नाम के। तन्वी बाट ड्राइविंग सीट पे जाके बैठ गई, तो मम्मी भी बैठ गई, मेरा भाई भी, तो फिर मैं भी ऊपर बैठ के। फिर भाई गनौर तो आगे, पर गनौर आए पीछे ही एकदम, मतलब अपने घर के क्या ना, वो तो गनौर। तो फिर ये प्रोग्राम बन गया था होटल जाने का, होटल में रोटी खाने का। तो वाड़े जान लग रहे, जिस पर बारी जाया करे, हम आते आना, हॉस्पिटल आते आना खाया करे, वही जान लग रहे हैं। तो ये वाड़े जाके रोटी सब्जी खा के आऊंगे बढ़िया। और इन्हें देखो, ये अपना यार चढ़न लग रही है ड्राइविंग सीट पर, आते ही तेज बनने लग रही है धुनी। तन्वी तो नींद में होली। मम्मी धमकान लग रही। अब बारिश भी आ गई भाई, देखो बाहर बूंद देखो भाई साहब, सही है बारिश आ जा, मौसम तो ठंडा हो गया कम से कम। अपने ढाबे पे आ गए जिस पर बारी खाया करा हम। तो अपना पुराना ऑर्डर भी दे दिया सेव भाजी का, रोटी का। तो ये भी तो दिया दिया ऑर्डर, ये भी तो टाइम लगेगा उनमें। तो फिर एक बाट देख के फिर अपना बढ़िया रोटी सब्जी भी खा लेंगे। भूख भी लगी आई घणे तगड़े वाली, और खाना वगैरह भी खा लिया। और भाई पेट भी भर गया फुल। और इसने देखो ट्रक के नीचे आके मरे ही गया। भाई जान लग रही है, देखो ये भी, ये भी तेज है पूरी, कुत्ते धर ले जाऊंगा। आजा पड़ लेने। डरी नहीं रही तो भाई, और जावा बड़े छोड़ रहने दे, पाड़ लेगा। देख, ओ तेरी अंगा लगा रही है कि वही जाऊंगी। बाड़ो ले, चल। फिर खाना खुना तो खा लिया, सीधा घर चलेंगे भाई। तो भाई यार भी आ गए घर के गली के बाहर, मतलब रोड पे। तो या तो मम्मी और भाभी तो पहले पहले जान लग रही है इस गली में थे, क्योंकि आपने बेरा ही है घर में रखी थे, गली में तो निकलते ही है। तो इस मारे या तो जान लग रहा है, और या तो इस दुकान पर तो भाई आटा धरवाए भी गाड़ी में। चल ठीक है, छोड़। आटा लेके जाना था, तो फिर पैदल नहीं लेके जा सकते, तो गाड़ी में आ तो रहे हैं, गाड़ी में अकेला धर ले, मंडी में है कुछ काम। भाभी और मम्मी तो चल दिए। बैठता था मैं, चल बैठ, चल, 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 बैठ। ये भी जाना चलने लग रहा है मारी की लाइन, क्योंकि ये भाई घणी रोन लग गई तन्वी एकदम। चल। उतरी नहीं, तो फिर चलने लग रहे हैं मंडी में, वहाँ का काम निपटा के फिर चलेंगे घर पे। तो भाई फिर फाइनली घर पे भी आ गए। तो ये घर पे आए पीछे भाई इतना थक गया भाई, तो मतलब घणे गुंडे थक गए। तो भाई भाभी तो ऊपर चले गए सोनते ही। तो फिर मैं आराम ते लोट के फोन चलाऊं ना चलाऊं, देखूं भाई लोट के। पहले तो लोट जाऊं थोड़ी देर, घणा थक गया। रेस्ट भी चाहिए, क्योंकि पहले की रेस्ट है, रात तो रेस्ट सुबह ही मिला था जो मिला था, फिर शाम में तो हम चले गए थे। तो फोन तो यार मैंने चार्जिंग पर लगा दिया, तो फिर लोट जाऊँ थोड़ी बहुत देर, आधा घंटा आराम से। तो फिर भाई इसी के साथ आज के व्लॉग का भी एंड कर देते हैं। बढ़िया लगा तो भाई लाइक कर दो, नहीं तो चैनल सब्सक्राइब कर दियो। तो जय श्री राम सर भाई, बाय।